नमस्कार, हम विपिन चौरसिया यूट्यूब चैनल से और देखा लो देवी के बारे में बतावे आ रही बानी। और देवी जन बाड़ी ई एगो भोजपुरी गायिका है और इनकरा लड़का हो गई बा बिना शादी कइले। और यही पर सकल बलमुआ एगो गाना गौले बड़न बिना फतरे के बचावा कहां से लइलू। वीडियो देखा लो और गाना सुन के और एक बार कमेंट करके हमें बताइए लो कि कैसन बा ई वीडियो। और सकल बलमुआ जन गाना गइले बड़न सही गइले बड़न कि गलत गइले बड़न एक बार मैसेज करके जरूर बताइए लो। ओ गजरा वाली परवल वाली का कोइलू देवी सिंगर बहुत पुरान है, इतना बढ़िया बढ़िया गाना गौले बड़ी, इतना बढ़िया पूछला के कोनो बात नहीं है। लेकिन ए पर बहुत लोग विवाद उठावता कि बिना शादी कइले इनकरा लड़का हो गई। ओ गजरा वाली परवल वाली का कोइलू बहुत ज्यादा ए पर विवाद हो रहल बा पूरा देश के अंदर। हर एक यूट्यूबर अपन नया नया बात रखत रन और हमू देवी सिंगर का सपोर्ट नहीं ही करत काहे से कि एगो रास्ता ही जो बा गलत खींच रहल बड़ी। ऐसे उनके ना करे चाहिए, शादी करे के चाहिए, ओकरे बाद उनका लड़का होइत। आखिर उ लड़का जन भइल बा उ पापा केकरा कही ये बात के जवाब के दी। बिना फतरे के बचावा कहां से लइलू वीडियो देखा लो और देवी सिंगर के बारे में कुछ भी राय देवे के होई तो एक बार मैसेज करिए लो, हम तालुन के मैसेज के रिप्लाई जरूर देम। आ सकल बलमुआ ई गाना बोले बड़ा बहुत अनधुन जौन की बढ़िया भी बा, कोनो दिक्कत नहीं के। गाना एक बार जाकर सुन लिया लो, लिंक हम दे देले बानी अपना डिस्क्रिप्शन में और गाना देख के बताइए लो। लेकिन देवी सिंगर जन बाड़ी बहुत भारी गलती कइले बड़ी भाई, हर एक लड़की के बिगाड़े के चक्कर में बाड़ी। देखो बिना शादी कइले आखिर लड़का भइल, आखिर उ लड़का लमहर होई तो पापा केकरा कही ई बताओ लो भाई। ई गलत बात बा कि ना तुम ही लो बताओ लो। हमू देवी सिंगर के बहुत बढ़िया जानत रहनी, बहुत बढ़िया गाना गावत रहली उ, लेकिन ई एगो काम करके बहुत भारी गलती कइल बड़ी। बिना शादी भइले उनकरा लड़का हो गई। वीडियो देखा लो, वीडियो अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब करिए और यूट्यूब चैनल के भी सब्सक्राइब करिए और फेसबुक पेज के फॉलो करिए। हम यह कहें और तारा लोगों के का राय बा एक बार जरूर बताइए लो। बिना फतरे के बचावा कहां से लइलू अपन राय जरूर दी हलो। और देखा लो देवी सिंगर के लड़का भइल बा बिना शादी कइले। एगो है देवी के गीत भी सुन लो, बहुत बढ़िया गाना गौले बड़ी। देवी के गीत कोनो अश्लील नहीं है, बहुत बढ़िया बढ़िया गाना बा इनकर। लेकिन ये बिना शादी कइले लड़का भइल ये पर बहुत ज्यादा विवाद हो रहल बा। चलो लो भाई, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। नमस्कार। नमस्कार, हम विपिन चौरसिया यूट्यूब चैनल से और देखा लो देवी के बारे में बतावे आ रही बानी। और देवी जन बाड़ी ई एगो भोजपुरी गायिका है और इनकरा लड़का हो गई बा बिना शादी कइले। और यही पर सकल बलमुआ एगो गाना गौले बड़न वीडियो देखा लो और गाना सुन के और एक बार कमेंट करके हमें बताइए लो कि कैसन बा ई वीडियो। और सकल बलमुआ जन गाना गइले बड़न सही गइले बड़न कि गलत गइले बड़न एक बार मैसेज करके जरूर बताइए लो। देवी सिंगर बहुत पुरान है, इतना बढ़िया बढ़िया गाना गौले बड़ी, इतना बढ़िया पूछला के कोनो बात नहीं है। लेकिन ए पर बहुत लोग विवाद उठावता कि बिना शादी कइले इनकरा लड़का हो गई। बहुत ज्यादा ए पर विवाद हो रहल बा पूरा देश के अंदर। हर एक यूट्यूबर अपन नया नया बात रखत रन और हमू देवी सिंगर का सपोर्ट नहीं ही करत काहे से कि एगो रास्ता ही जो बा गलत खींच रहल बड़ी। ऐसे उनके ना करे चाहिए, शादी करे के चाहिए, ओकरे बाद उनका लड़का होइत। आखिर उ लड़का जन भइल बा उ पापा केकरा कही ये बात के जवाब के दी। वीडियो देखा लो और देवी सिंगर के बारे में कुछ भी राय देवे के होई तो एक बार मैसेज करिए लो, हम तालुन के मैसेज के रिप्लाई जरूर देम। सकल बलमुआ ई गाना बोले बड़ा बहुत अनधुन जौन की बढ़िया भी बा, कोनो दिक्कत नहीं के। गाना एक बार जाकर सुन लिया लो, लिंक हम दे देले बानी अपना डिस्क्रिप्शन में और गाना देख के बताइए लो। लेकिन देवी सिंगर जन बाड़ी बहुत भारी गलती कइले बड़ी भाई, हर एक लड़की के बिगाड़े के चक्कर में बाड़ी। देखो बिना शादी कइले आखिर लड़का भइल, आखिर उ लड़का लमहर होई तो पापा केकरा कही ई बताओ लो भाई। ई गलत बात बा कि ना तुम ही लो बताओ लो। हमू देवी सिंगर के
बहुत बढ़िया जाना तो रही है, बहुत बढ़िया गाना गावत रही है उ, लेकिन ई एगो काम करके बहुत भारी गलती कइल बड़ी, बिना शादी भइले उनकरा लइका हो गई। वीडियो देखा लो, वीडियो अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब करिए और यूट्यूब चैनल के भी सब्सक्राइब करिए और फेसबुक पेज के फॉलो करिए, हम ये कहें। और तारा लोगों के का राय बा एक बार जरूर बताइए लो, अपन राय जरूर दी हलो। और देखा लो देवी सिंगर के लइका भइल बा बिना शादी कइले। आ एगो हई देवी के गीत भी सुन लो, बहुत बढ़िया गाना गौले बड़ी। देवी के गीत कोनो अश्लील नहीं है, बहुत बढ़िया बढ़िया गाना बा इनकर, लेकिन इहे बिना शादी कइले लइका भइल, ये पर बहुत ज्यादा विवाद हो रहल बा। चलो लो भाई, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। नमस्कार।